पता चलल बाबारू पापा के दुलारी, पापा के दुलारी, पापा के दुलारी। देखे में लागेलू लईकी बंगाली, पता चलल बाबारू पापा के दुलारी। तुहर मार्केट में बहुते चर्चा बा। बुलाए बेबी डॉल तो हर एक दिन में कितना खर्चा बा। टोला मोहल्ला में खाली रानी तोरे चर्चा चर्चा बा। बुलाए बेबी डॉल तो हर एक दिन में कितना खर्चा बा। बड़ू कुंवर धन पापा के लुटैबू। होई बियाह ससुरा में कैसे सहबू, होई बियाह ससुरा में कैसे सहबू। एक नसीब में बाबी लाल मरीचा मरीचा। बुलाई बेबी डॉल तो हर एक दिन में कितना खर्चा बा। टोला मोहल्ला में खाली रानी तोहरे चर्चा चर्चा बा। बुलाई बेबी डॉल तो हर एक दिन में कितना खर्चा बा। मनु में हर सुन हमर रानी, पूरा मैनेज करब तोहर जवानी, पूरा मैनेज करब तोहर जवानी। चिंटू अरविंद उठैहे तोहर खर्चा खर्चा। बुलाई बेबी डॉल तो हर एक दिन में कितना खर्चा बा। टोला मोहल्ला में खाली रानी तोहरे चर्चा चर्चा बा। बुलाई बेबी डॉल तो हर एक दिन में कितना खर्चा बा। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो सढ़वारा बाजार।